जय जवान, जय किसान संगवारी हो, मैं आए हवं धान मिसे बर। महा भैया मन के ला, एमन मिसाई करत यार, मैं हा जोते बर गे रहें, मतलब सुबह से ओनारे बर गे रहें, फिर ओनारे के आए के बाद सल्फर लगाए हवं, शीत पड़े रहिस ना, एकर वजह से टाइम में सल्फर लगाए हवं 8:30 बजे। अभी 8:30 बज गे, सुबह से ओनारे बर गे रहे हवं। आजकल भारी ठंडा करत यार। चल ठीक है, ठंडा करे जबरदस्त है, लेकिन पानी मत गिरे यार। पानी गिरही करके, पानी गिर गे रहिस, सब भीग गे रहिस मन पूरा। यहू धान भीग गे रहिस हे, ओहू भीग गे रहिस, त सुखोइस हे, भारा ल खोल खोल के सुखोइस हे भाई। ये देखा भाई ट्रैक्टर ला, क्या लगथे स्टीयरिंग ला, वो दिन बदलहूँ करके कहत रहेंव, लेकिन एकर जेन ये वाले राड आहे ना, ये वाले राड, ये वाले राड हा पतला हवय, मतलब ये राड हा पतला हवय, अउ वो स्टीयरिंग के जेन रहिस हवय चैन वाले, ओकर ये होल हा बड़े रहिस हवय, त ऐसे ऐसे हिलतिस जो हा, मतलब कि ये कुछ लगाते हैं त ठीक रहतिस, लेकिन रिक्स वाले ना, मतलब कि स्टीयरिंग कोनो मेर काम नहीं करिस, त सीधा रिक्स नहीं लेना चाहिए, तेकर वजह से नहीं लगवाए। और जे दिन वो ऊपर लगवा के ना, तेन दिन एकरे वजह से नहीं लगवाया हूँ, ये लगवा रही हूँ। महा भैया मन के मिसा गे यार, उकर ला मिस डरे हवं, अब मैं जाता हूँ डिगे मन के ला मिसे बर। बहुत टाइम लगिस, मतलब कि बहुत टाइम नहीं, ठीक लगिस हवय, थोड़ा सा गीला रहिस हवय, ज़्यादा गीला नहीं रहिस हवय। अभी पानी गिरे हवय त सबके धान गीला हवय। ये मन सुखा दे रहिस हवय पूरा, भारा जे रहिस ना बोझा, ओला खोल खोल के सुखा दे रहिस हवय, त पूरा सूख गे रहिस हवय, बढ़िया निकलिस हवय। और थोड़ा सा रहिस हवय, मतलब थोड़ा गीला रहिस हवय, तो गीला वाले ला अलग रख दे रहिस हवय, मतलब ज़्यादा गीला होही त नहीं मिसन करके, लेकिन निकाल दे। 1 घंटा 56 मिनट लगिस हवय। एक ट्राली ला रहे हैं, कल जो ला रहे थे, अउ आज वो दिन रखे रहिस हवय, ला के ओला मिसिस हवय। चलो मिलथन आगे वीडियो में, डिगे मन के खेत में। ए दे बोरी ल भरबो भाई, मांगे ट्रैक्टर चलाथे, अही दे। अरे मांगे लाल। मांगे लाल ट्रैक्टर चलात मांगे। ये। बस। ए दे मेरा नहीं हो गया, नहीं ध्यान दे भैया। तो भाई मैं ह अभी आहा यार जोताई करे बर हमर खेत ला, अउ भारी ज़्यादा मतलब कि ये दे 6 बज के 10 मिनट होवत हे अउ बहुत ज़्यादा अंधियार हो गए भाई, बहुत अंधियार हो गए भाई। आज सल्फर में मिसाई करे बर गे रहे हवं, थ्रेसर में डिगेश्वर मन के मिसाई करे के बाद एदाए हवं, अउ डिगेश्वर मन के खेत ला जोताई करना हे, हमर खेत ला जोताई करना हे भाई। अकेला हूँ, डिगे अभी आवत हे भाई। चलो मिलथन आगे वीडियो में। तो और दे डिगे निकालत पाइप ला, अभी रात हो गया यार आज हमन ला। निकाल, निकाल। लगा दे, चल लगा।